माई भाई जो तूफान चढ़ेगा अग तो के माफ कया उन्हनि बेने ने जो बदलो पूरो तेड़गा अग तो के माफ कया सालिमा अन्या तो के न खुदा जे दरबार में साफ जड़ो मां घेर थी तो के माफ करने वाली मां घेर थी आया माफी करो न यतीमन का मैं तो गुनाहगार हूं के माफ माफी करो ने उन्हनि मासूमन का माफ कर मुखे तू किस्मत मुको सब वठी चजान मुझी भेण मुखे वधीक ज़लील न करे मुखे माफ कर मुझी भेण आई वठु कंजर पंहिंजे हथां सां मुखे मारे छॾ मुझी किनी हथ कढी करे पंहिंजे पेरनि में लोड़े छॾ अन्या सिंध में एड़ी केन मां एड़ी थी नाई जड़ी जेका पंहिंजे हथ सां पंहिंजे बाजरत आहे बस वॾे रे माण्हू अची यार वञ नाना मां खाने ही न ओ बानो तो मुझे खाने मुंह लिखण जड़ो छड़े ही ना है तो मां खाने ही न ओ बानो उते हली वञ अॼु तो तोखे खणी आयो बानो तूं वञ बानो वञ नरो भेण हाणे तू सुल्तान धाड़ेल जी भेण नाही पर मुंहिंजी आहीं अम्मा खुदा तोखां हिकु भाउ खसे ॿियो भाउ तोखे ॾेई छॾियो आहे मुमताज़ जी सूरत में अमड़े हिते तूं ख़ुशि थी रहंदी आहे हे तुंहिंजे भाउ जो घर आहे तुंहिंजो घर आहे साहब रात जा 2 थिया हुआ सुल्तान धाड़ेल ओचितो मुंहिंजे मथां हमलो कयो करे मुंहिंजा लखनि रुपयनि जा सोन ज़ेवर ऐं नक़दी रुपया बि खणी वियो ऐं मूं ते वार करे मूंखे ज़ख़्मी करे हलियो तव्हां कीअं था चई सघो त हमलो करण वारो सुल्तान धाड़ेल ई हुयो डीएसपी साहब सुल्तान धाड़ेल मूंखे चयो त तिजोरी जूं चाबियूं मुंहिंजे हवाले करे छॾ मां चाबियूं हुनजे हवाले करे छॾियूं
ऐं इहो बि चई त सुल्तान धाड़ेल कॾहिं बि ख़ाली हथ न वेंदो आहे। DSP साहब, हाशिम ख़ान तव्हां फ़िक्र ई न कयो, हाणे केतिरो बची सघंदो। मुझे बोला मुझे तो माफ कर, तुझे गुनाहगार बंदो आया। छा ॻाल्हि आहे पुट? ख़ैर त आहे? तूं ॾाढो ॾुखायल थो नज़र अचे। मूंखे कंहिं बि ॾुख न आहे ॾिनो। मां पंहिंजे पेर ते पाण कुहाड़ो आयो आहे। मां भेनर जा ॿाहिरि मां जो झोलियूं ख़ाली कयूं। मां पेरनि को पुट खसिया। मां सुहागनि जा सुहाग उजाड़े छॾिया। मां वॾो ज़ालिम इंसान आहियां, वॾो गुनाहगार आहियां। मौली साहब, गुनाहगार आहियां। का ॻाल्हि न आहे पुट, तोखे ख़ुदा जो घर यादि अची वियो। हू वॾो महिरबान आहे ऐं बख़्शण वारो आहे। हू ज़रूरु तोखे माफ़ कंदो। इंसान सची दिलि सां तौबा कंदो आहे न, हू पालणहार आहे। हू ज़रूरु माफ़ कंदो। मौली साहब, मां वाइदो थो कयां, ख़ुदा ऐं ख़ुदा जे रसूल जे हुकुम खां ॿाहिरि कॾहिं बि न वेंदुसि। मौली साहब, तुंहिंजे पेरनि में कुझु ज़िंदगीअ जा ॾींहं गुज़ारणु चाहियां थो। पुलिस मूंखे ॻोल्हे रही आहे। इन जो मतिलबु आहे त पुलिस जे ख़ौफ़ खां ऐं कानून जे डप खां तूं हिते अची ख़ुदा जे घर में पनाह वरिती आहे। तोखे इहा पनाह कोन मिलंदी। न मौली साहब, हाणे मूंखे मौत जो को ख़ौफ़ आहे। सिर्फ़ु हुन बदनसीब भेण जो ख़्यालु आहे। मौली साहब, जेका मूंखां पोइ अकेली थी वेंदी। मुंहिंजी त ज़िंदगीअ जी हिकिड़ी ख़्वाहिश आहे त पंहिंजी भेण जे हथनि ते मेहंदी हणी उनखे पंहिंजे घर मोकिलियां। पोइ बिला शक पंहिंजे हथनि सां मूंखे कानून जे हवाले करे छॾिजांइ। मूंखे को बि ॾुख न थींदो। मां हिकु चोर ऐं कातिल खे ख़ुदा जे घर में पनाह नथो ॾेई सघां। वञ, हलियो वञ हितां, वञ हितां। ॾोहीअ खे पनाह ॾियण बि गुनाह आहे। मां गुनाहगार खे पनाह नथो ॾेई सघां। मौली साहब, हिन जो मतिलबु त मूंखे हिन जहान में ज़िंदा रहण जो को बि हक़ कोन्हे को। मौली साहब, जंहिं बदनसीब खे ख़ुदा जे घर में बि ठिकाणो न मिले त पोइ हुन जो ठिकाणो सिर्फ़ु क़बर ई आहे, क़बर ई आहे। पुट,
पर मां विसारे चुको हुअसि त ख़ुदा जी रहमत खां मायूस थियणु हिकु गुनाह आहे। इंसान जॾहिं सची दिलि सां तौबा कंदो आहे न, अल्लाह उनखे ज़रूरु माफ़ कंदो। मोदी साहब, पुट, अॼु मूंसां वाइदो कर, अॼु खां पोइ तूं कॾहिं अहिड़ो ॾोह जो कमु न कंदे। मोदी साहब, मां तोसां वाइदो थो कयां त अॼु खां पोइ कंहिंसां बि न विढ़ंदुसि, न को ॾोह ई कंदुसि। पुट, अचु मूंसां, रब साईं तव्हांजे दिलि जूं तमन्नाऊं पूरियूं कंदो। शलवा गवारियां साते, शलवा गवारियां साते, शलवा गवारियां साते, पिरी पंहिंजो करम कर वे मालिक तो बातो दर, ए हादी तो बातो दर।
मुंहिंजी गरमा गरम जिलेबी ॿिनि ॾींहंनि खां वठी मुंहुं ई कोन ॾेखारे अथई किथे हीअं हलड़े हल मां तोसां नथी ॻाल्हायां उन ॾींहुं मुंहिंजे भाउ खे पथराणी जो भॼी वई ओ चिड़ी असि में ॻाल्हि छा आहे ॻाल्हि इहा ई त मां वञा पियो सऊदी शैतान खे पथरियूं हणण पर जॾहिं भाणे खे ॾिठुमि मूं चयो इहो सवाब जो कमु हिते थी सघे थो त मां ओॾे छो वञा इहो इन जे करे कयो मुंहिंजी प्यारी तुंहिंजे लाइ मां मुंडड़ी आंदी अथमि हाय अल्लाह केॾी न सुठी मुंडी आंदी अथई मुंहिंजी नासपती तोखां घटि आहे हल कूड़ा जे उस्ताद कूड़ ॻाल्हाए न त भाणे मरी वञे सुठी दुआ थो करींसि ओयो ॾिठी अञा मां सऊदी वञा यादि कयो थी थको थी कई हाय अल्लाह अदो तो अचे मां तोसां ॿीहर मिलंदसि हा ठीकु आहे ठीकु आहे उस्ताद मूंखे त इहा ई उमेद हुई उस्ताद मूंखे तूं मां इहा ई उमेद बात पटे पटी तूं अचई तो भाॼियूं मुबारक हुजेव सरकार अल्लाह तव्हां खे नई ज़िंदगी ॾिनी आहे हलड़े असां बि खून कया आहिनि अरे मुंशी असांखे त मौत बि नथो मारे सघे तुंहिंजी मुबारक उन ॾींहुं क़बूल कंदुसि जंहिं ॾींहुं सुल्तान फांसीअ जे तख़्ते ते हूंदो या मुंहिंजे पेरनि में हूंदो अरे अफ़सोस त हिन ॻाल्हि जो आहे जंहिंजे लाइ असां पंहिंजी जान ॾेई रहिया हुआसीं उहा मुंहिंजे हथनि मां बची भॼी वई अल्लाह करे तव्हांजी मुराद पूरी थींदी पुलिस ईमानदार आहे ऐं पंहिंजो फर्ज़ ज़रूरु निभाईंदी न रे जेसीं ताईं सुल्तान ज़िंदा आहे तेसीं ताईं हुनजी भेण खे खणणु ॾाढो ॾुखियो आहे उहा मुमताज़ जे घर आहे साईं हुकुम कयो त गेले खणी अचूंसि तव्हां फिकिर न कयो सरकार असां मुमताज़ जे घर वञी सभिनी खे ख़तम करे ईंदासीं हलड़े असां बि खून कया आहिनि सरकार सुल्तान खे पुलिस ॻोल्हे रही आहे सुल्तान लिकंदो थो वते हिते कॾहिं बि न ईंदो न रे सुल्तान पंहिंजी भेण खे कॾहिं बि विसारे नथो सघे पंहिंजो सिर हथ ते रखी पंहिंजी भेण सां मिलण हिते ज़रूरु ईंदो ऐं तव्हीं होशियारु रहिजो सरकार सुल्तान जे हिते आयो त जेरो न वेंदो सुल्तान जो लाश हुनजे माइटनि खे वेंदे ॾींदासीं शाबाश शाबाश सरकार तव्हां मौला बश खे सुञाणींदा आहियो हा छा थियो आहे हुनखे इहो कॾहिं नथो थी सघे इहो नथो थी सघे इहो नथो थी सघे भानू भानू सिर्फ़ मुंहिंजी आहे ऐं मुंहिंजी रहंदी मुमताज़ सभु अमीर हिकु जहिड़ा न आहिनि हूंदा अमीरनि जे सीने में बि दिलि हूंदी आहे ऐं उन दिलि में कंहिंजे लाइ प्यार बि हूंदो आहे रफ़त मां त कॾहिं अमीर खे ग़रीब जो प्यार दिलि में पोखींदे नाहे ॾिठो दौलत वारा प्यार खे बि दौलत सां ई तोड़ींदा आहिनि प्यार खे दौलत सां तोड़ण वारा मूंखे ॾेखार मां उन्हनि जा टुकड़ा टुकड़ा करे छॾींदसि इहा तुंहिंजी भुल आहे रिफ़त नाज़ तूं बि अमीर पीउ जी धीउ आहीं अमीर ऐं ग़रीब कॾहिं बि हिकु नथा थी सघनि हाँ छो नथा थी सघनि बस नथा थी सघनि इन जो मतिलबु आहे त तोखे मूंसां प्यार न आहे ईअं न चङो मां वञा थी बस हल तूं त नाराज़ थी वहीं हा ॿियो छो न थींदसि ठीकु आहे
भला मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधो। मूंखे न आहे ॿुधणी तुंहिंजी ॻाल्हि। सतनाज़ मुंहिंजी ॻाल्हि त ॿुधो घटि में घटि। हल कूड़ा। अॼु दिलि चए थी जो तोसां प्यार जूं ॻाल्हियूं कयां। तोखे त शर्म बि नथो अचे। कहिड़ियूं थो ॻाल्हियूं ॿुधाई? बहरहाल नड़ी थी दिलि कंहिंसां अड़ई त ख़बर पवई। सीनो सजण जी सिक में सड़ई त ख़बर पवई। मैदान खां ॿाहिरां मस्ती तॾहिं करीं थो न रड़ियो थी रूह कंहिं लई रड़ई त ख़बर पवई। मां तुंहिंजा टुकर टुकर करे छॾींदसि। हल कूड़ा।
अरबाब हे सॼो मंगणे जो सोग छो मोटाए आयो? मासी रहमत कहीं मौला बख्श जा कन भरिया न। उनखे कहीं ॿुधायो आहे त उहा मुमताज़ जी भेण न आहे, सुल्तान धाड़ेल जी भेण आहे। हा, बानो सुल्तान जी भेण हूंदी हुई, पर हाणे उहा मुंहिंजी भेण आहे। मुमताज़, मां मौला बख्श खे घणेई सम्झायो, पर हुन मुंहिंजी समझ न वरिती। मूंखे चई त मंगणे जो सामान खणी सॼो वापसि ॾी अच। मूंखे चई त आऊं कहीं धाड़ेल जी भेण नुंहुं नथो ठाहियो सघां। रखो अल्लाह ते मुझी अमड़ निधण की नाहे तू। अल्लाह मुझे मुमताज़ के हयाती दे। तू दिलेर भा जी भेण तोखे रोहण न घुर्जे। अमां हिन जे मथे ते ॾाढो बुखार आहे, लॻे थो हिनखे ॾाढो सदमो लॻो। हाओ अपा डॉक्टर हाओ, तू सच थो चई पे। बेचारड़ीअ जे खुशन खे कंहिं ज़ालिम बाहि ॾेई छॾी। तो सबाला सणाई कंदो न्याणीअ जी। मौला बख्श जे पुट सां हिन छोकर जी मंगणी थियल हुई। अब उन्हनि ट्रोड़े वो सामान सरड़ो मोकले खणी उछलियो। हाणे न्याणी बेचारी इन हाल खे पहुती। पर वो छाजे करे अम्मा? अड़े अब्बा मुहकारो थियो आ उन्हनि जो जेके झुगा झण कंदा था वतन। कहीं वञी ॿुधायो आहे ओॾे मौला बख्श खे चई इहा छोकिरी जेका अथई इहा सुल्तान धाड़ेल जी भेण अथई। सो उन्हे ते खणी इहो ट्राबड़को पैदा कयो अथई। सुल्तान धाड़ेल? डॉक्टर साहब, धाड़ेल जे गुनाहनि जूं सज़ाऊं कॾहिं कॾहिं बेकसूर भेनरुनि खे मिली वेंदियूं आहिनि। हा उस्ताद, तू सही चई रहियो आहीं। हीअ वेचारी पंहिंजे भाउ जो कयो पई लोड़े। बस अब्बा, रब पनाह ॾे, अलाह ढके। छल भेनरुनि जे भाउनि खे अहिड़ा दाग न लॻनि जंहिंसां न्याणियुनि जा झुगा झण थियनि, ज़िंदगियूं बर्बाद थियनि, जो भेनरुनि जा ॻोढ़ा बि उगी न सघनि। केड़ो बा? हाँ हाँ अचां दो। मोला बख्श तव्हां आहियो? हाँ, मुंहिंजो नालो मुला बख्श आहे। ॿुधा कहिड़ो कमु अथई? अॼु मां सवारी बणिजी तव्हांजे दर ते आयो आहियां। मूंखे उमेद आहे त तव्हां मूंखे ख़ाली न मोटाईंदो। मूं तुंहिंजी ॻाल्हि सम्झी कान, तूं खुली ॻाल्हि आहे पुटु। ॻाल्हि वॾी ऐं मुंहुं नंढो। मोला बख्श जवाबु ॾियण खां पहिरियों इहो सोचीजांइ त कंहिंजे ज़िंदगी ऐं मौत जो सुवालु आहे। तूं ॻाल्हि कर पुटु, मुंहिंजो जवाबु तोखे मायूस कोन कंदो। तूं जिथे पंहिंजे पुट जो रिश्तो कयो आहे, छा तूं उन्हनि खे जवाबु ॾिनो आहे? हा, मूं उन्हनि खे जवाबु ॾिनो आहे। जेकॾहिं उन्हनि जी न पहिरीं मूंखे ख़बर पइजी वञे हा त
ताऊं इन्हें दर ते रिश्तो ही कोन कया न मोला बस कर न वो बदमाश न है वो तो शरीफ आहिनि अगर तू शादी की गाल करे रिश्तो तोड़े छॾींदे त हुनजी बदनामी थी सके गोठ में मैं उन्हनि जी बदनामी जो ख्याल कया या पंहिंजी इज्जत जो आऊं हिकु धाड़ेल जी भेण खे पंहिंजी घर जी नौं ठाहे हिन ॻोठ वारनि खे कहिड़ो जवाबु ॾींदुसि ॻोठ वारनि जे ख़ातिर हिकु मज़लूम यतीम न्याणीअ जी ज़िंदगी तबाह करे कर तू खुदा के कहिड़ो जवाबु ॾींदे मोला बस कर इहो रिश्तो न टोड़ मोला बस कर इहो रिश्तो न टोड़ मोला बस कर मूंखे हिकिड़ी ॻाल्हि सम्झ में कांदी अचे त तूं आख़िर उन्हनि जी एतिरी वकालत छो पियो करी मां मोला मां आख़िर तूं ॿुधाई छो नथो तूं आहीं केरु मोला बस कर मां केरु आहियां न पुछ त चङो थी कमाल आहे पोइ हुन जे बदिरां तूं मुंहिंजे पेरनि ते छो पियो किरी मोला बस तुंहिंजे लाइ एतिरो ई काफ़ी आहे त मां तुंहिंजे पेरें पियो आहियां जंहिंजो नालो ॿुधी करे चङनि भलनि जा हाव फाटी पवंदा हुया छा मतिलब मोला बस कर कॾहिं कॾहिं भेनर जा घोट बचाइण लाइ भाइरनि जा सिर बि कटिजी वेंदा आहिनि रे तूं किथे हा मोला बस मां उहो ई बदनसीब सुल्तान आहियां हाँ सुल्तान धाड़ेल धाड़ेल न चओ मोला बस कर धाड़ेल सुल्तान त कॾहिं जो मरी चुको आहे मां सुल्तान आहियां तोखे मुंहिंजे घर अचण जी हिम्मत कीअं थी निकिरी वञ हितां न त सॼे ॻोठ खे गॾु करे बेस्तो कराईंदो सही मोला बस कर आस्ते आस्ते कुझु ॿुधी न वठे अरे मां चवां थो निकिरे हितां जे कॾहिं तोखे पंहिंजी भेण जो एतिरो ई ख्याल हो त धाड़ेल बणजण खां पहिरीं इहो सोची आ निकिरी हितां मां चवां थो निकिर निकिर हितां निकिर मोला बस कर निकिर मोला बस कर निकिर हितां छोरी रिफी इते छाती पीटी करे हाँ माँ कुछ भी ना समझी व्यसे ततो जा भी हाणे टुकर टुकर करना ही पवंदा अचो हेडिया अचो हेडे वेहो अचो हलिया वेहो इहो शर्माए छो थी पई छोरी हाणे वेझरई तोखे ॻाढ़ो वॻो पाए दोहलन दमामन सां हिन अङण ते अचणो आहे अम्मा मुंहिंजो मम्मू पुटु सुठो आहे ममताज दे हवालो अब्बा चए पियो त हाणे गण गोत कयां नी चंदा बाकी थोड़ा ॾींहं बचा आहिनि चंदा छो थोरनि ॾींहंनि में तूं पाण खे ट्रॉली हेठां ॾींदे छा न चरी ओ चरी
उस्ताद जो मतलब आहे त 2 ॾींहंनि खां पोइ मां मुंहिंजो मतलब आहे त उस्ताद तोसां शादी कंदो ऐं तोखे पंहिंजी कुंवार बणाईंदो। मुंहिंजे भाउ चयो आहे त मुंहिंजी शादी उन सां ई कराईंदो जेको घर ॼाटो थी रहंदो। सफ़ा कचरिया तव्हांखे ज़मीन ई कोन्हे त तव्हां ॾाटो छा कंदव? अड़े ओ ज़लीलनि जी थुक, हिन जो मतलब आहे त उहो मूंसां ई मुंहिंजे भाउ सां गॾु असांजे घर में रहंदो। अच्छा अच्छा, असली में हिनखे मज़ाक करण जी आदत आहे। मुंहिंजी प्यारी, तूं हितां हली वञ, वञी कुंवार जो वॻो पाए, मां घोट बणिजी तुंहिंजे घर ज़रूरु ईंदुसि। चंदा तूं को फिक्र न कर, असीं रेड़ी वठी तुंहिंजे भाउ खे पिनाईंदासीं। हाँ त तव्हां ॿई घणा कमाईंदा आहियो? बेइज्जती कराए न, बदतमीज़। चंदा तूं वञी पंहिंजे भाउ खे इहा ख़ुशख़बरी ॿुधा त मां तव्हांजो ॾाटो मुंहिंजो मतिलबु आहे तव्हांजो घर ॾाटो थियण जे लाइ तयारु आहियां। तूं कुंवार थी वे, मां घोट थी तोड़ ज़रूरु ईंदुसि। वञ पंहिंजे भाउ खे ख़ुशख़बरी ॿुधा। ज़रूरु ईंदे? हा ज़रूरु ईंदुसि। हा पोइ मां हलां थी। अल्लाह जाने मूंसां हुन जी लगी दिल लाया करियो थो करे ॿिन्ही पासे जे मोहबत तरब साईं भलो थो करे। अल्लाह जाने मूंसां हुन जी लगी दिल लाया करियो थो करे ॿिन्ही पासे जे मोहबत तरब साईं भलो थो करे। अल्लाह जाने। मुंहिंजा मौला, मां तुंहिंजे हुकुमनि खां मुंहुं फेरियो ऐं कंडार मुंहिंजी भेण जे रान में विछाईंदी आहे। मुंहिंजा मौला, गुनाह जी पग मूं मथे ते ॿधी दोज़ख जी बाहि में मुंहिंजी भेण सड़ी रही आहे। ॾोह गुनाह मूं कया ऐं सज़ा मुंहिंजी भेण खे थी मिले। मुंहिंजा मौला, मुंहिंजूं ख़ताऊं माफ़ कर, मां गुनाहगार तुंहिंजो बंदो आहे। मालिक मूंखे बख़्श कर। मुंहिंजा मौला, मुंहिंजी बेकसूर भेण खे माफ़ कर, जंहिं मूंखे गुनाह जी दुनिया मां कढी तुंहिंजे दर ते आंदो आहे। न त मूंखे मौत में छॾ। मुंहिंजा मालिक, मूंखे मौत ॾेई छॾ। मुंहिंजा मालिक, मूंखे मौत ॾेई। सुल्तान, मूंखे माफ़ कर। ऐं वाक़ई वॾेरे हाशिमी जे चवण ते अची हिकु बेगुनाह जी ज़िंदगी बर्बाद करे रहियो हुउसि, पर अॼु अल्लाह पाक मूंखे उन गुनाह करण खां बचायो आहे। ऐं सम्झी वियो आहियां। तूं को फिक्र न कर, हाणे तुंहिंजी भेण जी शादी मुंहिंजे पुट सां ज़रूरु थींदी। ऐं अॼु ई वञी तुंहिंजी माउ सां मिलां थो ऐं तारीख़ पकी थो कयां शादीअ जी। तूं को फिक्र न कर, इहा शादी ज़रूरु थींदी।
बसड़े अदा असां भी रब ते रखियो वेठा हुआसीं त अलाह न्याणीअ जो भलो कंदो। अदी मूंखे पाण अलाह साईं गुनाह खां बचायो आहे। मिड़े वॾेरे चुर्च ते अची वियोसि जो इहो रिश्तो टोड़ियमि। हाणे आउं बानू खे पंहिंजी नूंहुं ज़रूरु ठाहींदुसि। चाचा माफ़ी की कहिड़ी ज़रूरत आहे? हा वॾे रोकड़ो पाण चङो मुड़ुसु आहे। हू पाण चोर चोरनि जो यार आहे। मुंहिंजे तरफ़ां त पूरी तयारी आहे अदी, रुॻो अव्हां तयारी कयो। ओ अदा असांजी तयारी थियल आहे, असां मुकमिल तयार आहियूं, रुॻो तव्हां तयारी कयो। अलाह भलो कंदो, अलाह भलो कंदो। लायो सजायो थींदो बचड़नि जो। त पोइ ठीकु आहे, चंड जी पहिरीं तारीख़ आउं ॼञ वठी ईंदुसि। हाणे आउं हलां थो, ठीकु आहे? हा दा हा हा, रखो रब ते। चङो अदा चङो, सभिनी खे सलाम ॾिजांइ, सभिनी खे सलाम ऐं दुआऊं। मुंहिंजे तरफ़ां मुबारकूं ॾिजो न। मौली साहब अॼु उहो ॾींहुं अची वियो आहे जंहिंजे लाइ थोरे ॾींहं जे लाइ मूं तो वटि पनाह वरिती। मौली साहब अॼु मुंहिंजी भेण जी शादी बि आहे ऐं अॼु उहो ॾींहुं बि अची वियो आहे। पंहिंजी भेण जी शादीअ खां पोइ मौली साहब पाण खे कानून जे हवाले करे छॾींदुसि। चङो पुट तूं हाणे वञ, अलाह तुंहिंजे कौल खे पूरो कंदो। चङो उस्ताद, दुआ कर मां हलां। अलाह निगाह। कदम भी अॻिते न वधाई जाए, न त ये टंगू कटे छॾींदो मां। कासू अरे मां इन ॾींहं जे लाइ त क़यामत जो इंतज़ार कयो आहे। अरे अॼु ईअं सम्झ त क़यामत अची वई। अरे कासू हे ॾिसो, अरे मां तव्हांजे अॻियां हथ थो वधां, अरे तव्हांखे रब जो वास्तो आहे। अॼु मूंखे छॾियो, अॼु मुंहिंजी भेण जी शादी आहे। अरे असां शादी वारनि खे बि ॾिसी रहंदासीं, पहिरियां तोखे त ॾिसूं। अरे ज़ालिमो, अरे मूंखे हिन भेरे त पंहिंजी भेण सां मिलण जो। अरे अॼु तूं पंहिंजे जनाज़े जो फिक्र कर, जंहिंखे अॼु को बि कुलो ॾियण वारो न हूंदो। अॼु तुंहिंजा सभु रस्ता बंदि थी विया आहिनि सवाइ क़ब्र जे। अरे ज़ालिमो, अरे जो मारणो अथव त भले मूंखे मारे छॾियो। अरे पर मुंहिंजो लाज मुंहिंजी भेण खे वञी पहुचाईंदो। अरे न त भेनरियूं ॿाहिरनि ते एतबार करणु छॾे ॾींदियूं, एतबार करणु छॾे ॾींदियूं। अरे ॾिसो छा था पोइ कयोसि पूरो। हीरो ज़ालिमो, हिन ग़रीब तव्हांजो छा बिगाड़ियो आहे जो एॾो था मारियोसि? हट पड़ा परे। अरे अरे तव्हां मुंहिंजे उस्ताद ते हथु कयो आहे, मां तव्हांखे चेहरो न छॾींदुसि। न पुट न, विढ़ण कमु नेक बंधन जो कमु न आहे। उस्ताद हिन जी दुश्मनी मूंसां आहे, हिननि तो ते हथु छो कयो? अरे मां तव्हांखे हथ थो वधां, अरे मूंखे वञण ॾियो। अरे अलाह जो वास्तो, अरे मूंखे छॾे ॾियो। अलाह जो वास्तो, अरे मूंखे छॾे ॾियो। अरे मूंखे न मारियो,
ए मुंहिंजे हथनि खे ॾिसो मूंखे न मारियो सुल्तान जॾहिं ज़ुल्म हद खां वधी वञे त ख़ुदा जो फरमान आहे त हथियार खणणु जाइज़ आहे जॾहिं दुश्मन इज़त ऐं माल जो वेरी थी वञे त पोइ हथियार खणणु जाइज़ आहे उथ मुंहिंजो तोखे हुकुम आहे वठ पुट हथियार यो मुझे हुकुम है अरे तहां मुझे उस्ताद ते हथ खयो अरे ता भल मुखे मारे छो माखे उस्ताद जो चवण ए असन तरफ जो चवण अज ता के कत्ते जी बात मारी दो शादी न थींदी तू केर थींदो आहे शादी खे रोकण वारो हाँ हाँ इन गोठ जो वडेरो आया मुंहिंजो फर्ज आहे त गोठ वारनि खे धाड़ेलनि खां बचाया जंहिं छोकिरी जी शादी थी रही आहे वाह हिकु बदनाम धाड़ेल जी भेण आहे मां चवां थो वडेरा इज्जत सां हितां हलियो वञ न त वडेरा ये भले सुल्तान धाड़ेले जी भेण हुजे पर हींअर ये असांजी इज्जत आहे असांजी अरे बकवास बंद कर ज़ालिम तोखे ख़बर नाहे त हीअ कंहिंजी भेण आहे कंहिंजी धीउ आहे अरे राजा जा रखवाला थींदा आहिनि वडेरा तूं कहिड़े क़िस्म जो वडेरो आहे मां चवां थी निकिरी वञ असांजे घर मां सॼी उमिरि तुंहिंजी ख़िदमत कई अथसि तुंहिंजी ग़ुलामी कई अथसि पर अॼोको ॾींहुं तुंहिंजे ग़ुलामीअ करण जो न आहे पुलिस अची वेंदी ओला बख्श तुंहिंजी बि ख़बर पइजी वेंदी हीअ शादी थींदी ऐं ज़रूर थींदी ॾिसां त केरु थो हिन शादी खे रोके मां हिकु भेरो चई छॾियो आहे इहा शादी न थींदी अच्छा अरे शैतान की अखों मुड़ी वञ आचू मुड़ी वञ अरे जंहिं गैरतमंद भेनर जा ॿाहिरि ज़िंदा हुजनि
उनखे दुनिया जी का भी ताकत नथी रोके सके। अरे बकवास बंद कर। हाँ मां सुल्तान धाड़ेल आया। अरे मूंखे सुल्तान धाड़ेल पढ़ाइण वारो भी त तू ही आहे। ए घोट वारो, अरे मां गरीब सुल्तान के धाड़ेल पढ़ाइण वारो भी आहे ज़ालिम। अरे मूंखे ज़ुल्म कराईंदो रहियो। अरे भेनरुनि जा ॿार कतराईंदो रहियो। अरे मां जो झोलियूं ख़ाली कराईंदो रहियो। अरे मासूम यतीम कराईंदो रहियो। अरे मूंखे सुल्तान को सुल्तान धाड़ेल बणाइण चयो तो। अरे आशो, अरे हिन भेण जी शादीअ जी ख़ातिर अरे मूं त वॾा ॾुख ॾिठा आहिनि आशो। अरे हिन मूंखां मुड़ी वञ आशो चवां थो। आशो मुड़ी वञ, मूंखे बि हिन सुल्तान धाड़ेल न बणाए। चुप कर सुल्तान धाड़ेल। आशो कसम मूंखे तुंहिंजो जरी अञा मूंखे साह आहे। मां मरी बि वञा न त बि मुंहिंजो लाश तो वटि ज़रूर पहुचे हा। मां सदके थिया पंहिंजे मां ता। लख भेरा सदके थिया पंहिंजे मां ता। अहिड़ियूं ॻाल्हियूं न कर। अहिड़ियूं ॻाल्हियूं न कर अदा। मां मरी थी त अहिड़ियूं ॻाल्हियूं न कर। न रो मुंहिंजी भेण। अॼु तुंहिंजे साम्हूं सुल्तान धाड़ेल न सुल्तान बीठो आहे। चरी हाणे तुंहिंजी शादीअ खां पोइ मां सुकून सां मरी त सघां थो न। ईअं न चओ अदा, ईअं न चओ। अल्लाह साईं तोखे हयाती ॾे। अल्लाह साईं तोखे मुंहिंजी ज़िंदगी ॾे। मुंहिंजी हयाती तोखे ॾे। मुंहिंजी भेण, मां तोखे ताज त न ॾेई सघियसि, पर चरी पंहिंजे हथनि ते पंहिंजो हथ ताड़ी सघां थो। ॾिस पानो, मेहंदीअ कहिड़ो त ॻाढ़ो रंग कढियो आहे। कहिड़ो त ॻाढ़ो रंग कढियो। मूंखे माफ़ करे छॾ। मूंखे माफ़ करे छॾ। अम्मा अदा कहिड़ी न कहिड़ी रत निकिती अथसि। कुछ करे था। तेरी न मूंखे कुछ भी न थींदो। माफ़ कर ना। मां अॼु नहीं तो करने पियो त कई। मूंखे माफ़ कर। मां तो सकी आया न। मूंखे माफ़ कर। न बानो न। तेरी न चओ कि मां त तुंहिंजो गुनाहगार आहियां। तुझे करे बानो बानो चरी अॻे त तोखे हिकिड़ो भाउ। साहब मां त पाण ई कानून जे हवाले करे छॾियां। मूं पंहिंजो फर्ज़ पूरो कयो। भल तव्हां बि पंहिंजो फर्ज़ पूरो कयो। लेकिन साहब मूंखे एतिरी मोहलत ॾे
जो मां पंहिंजी भेण जी शादी कराया पोइ भल मूंखे तूं कानून जे हवाले करे छॾजांइ। साहब मूंखे एतिरी मोहलत ॾे त मां पंहिंजी भेण जी शादी कराए सघां। ठीकु आहे, असां इंतज़ार था कयूं। बानो बानो मूंखे माफ़ कर। अरे मां तुंहिंजो सॻो भाउ थी करे बि तोखे सॼी उमिरि ॾुख ॾिना। तूं मुंहिंजे करे दर दर जूं ठोकरूं कई रहियूं। हिकु ई भाउ इन ते सॻनि खां बि वधीक तोखे सुख ॾिना। भाउ मां त सॼी ज़िंदगी तुंहिंजो थोरो न लाहे सघंदुमि। मां तोखे जॾहिं गाने में न वेंदसि, मां तोखे जॾहिं गाने में न वेंदसि। न चरी न, अॻे त हिकिड़ो तुंहिंजो भाउ, हाणे त तोखे ॿ ॿाहिरि आहिनि। मूंखे माफ़ करे छॾ। मां सॼी उमिरि तोखां नफ़रत कई। मां तुझे गुनाह करण आया था, मूंखे माफ़ कर दो। न बानो न नहीं चाहती करे गुनाहगार तो मोया तुझो न तेरी न तू बस कर अदा बाबू मता सादी भेण जी शादी आहे सब खामोश हो। अरे इनके चओ न दूल वजायो शरनाई वजायो। वज नगारा वज नगारा वज नगारा वज नगारा वज शाही नौबत वजे मुझे रण ल जोड़ी सदा दुल्हन वजे मुझे सुणल जोड़ी सदा दुल्हन वजे वज नगारा वज नगारा वज शाही नौबत वजे मुझे रण ल जोड़ी सदा दुल्हन। हल जो पको आही दुख दई भी न थको आही। हल जो पको आही दुख दई भी न थको आही। जानी तुझी अगर जाए ते मां हो जा रोई रोई कॾहिं जो मरी मां वञा। हल हल जो पको आही दुख दई भी न थको आही। हल जो पको आही दुख दई भी न थको आही। जानी तुझी अगर जाए ते मां हो जा रोई रोई कॾहिं जो मरी मां वञा। हल हल जो पको आही दुख दई भी न थको आही। हल जो पको आही दुख दई भी। पुट मां विसारे चुको हुअसि त ख़ुदा जी रहमत खां मायूस थियणु हिकु गुनाह आहे। इंसान जॾहिं सची दिलि सां तौबा कंदो आहे न अल्लाह उनखे ज़रूरु माफ़ कंदो। मोदी साहब पुट अॼु मूंसां वाइदो कर, अॼु खां पोइ तूं कॾहिं अहिड़ो ॾोह जो कमु न कंदे। मोदी साहब मां तोसां वाइदो थो कयां त अॼु खां पोइ कंहिंसां बि न विढ़ंदुसि, न को ॾोह ई कंदुसि। पुट अचु मूंसां, रब साईं तव्हांजे दिलि जूं तमन्नाऊं पूरियूं कंदो।
तौबा तो दर वे हादी तौबा तो दर ए मालिक तौबा तो दर शलवा गवारियां साते शलवा गवारियां साते शलवा गवारियां साते पिरी पंहिंजो करम कर वे मालिक तौबा तो दर ए हादी तौबा तो दर इब्लीस आए आदम ते रखी डोह कई डमर इब्लीस आए आदम ते रखी डोह कई डमर हिक खे वारे नबी कई हिक खे वारे नबी कई हू अॼु ताईं काफ़र वे मालिक तौबा तो दर ए हादी तौबा तो दर शलवा गवारियां साते शल मेहर कर असाते शलवा गवारियां साते पीरी पंहिंजो मौला पंहिंजो करम कर वे मालिक तौबा तो दर ए हादी तौबा तो दर मंजदाश्त करबला जे वहाँ यही खड़ी खंजर मंजदाश्त करबला जे वहाँ यही खड़ी खंजर धड़ धार सिरियूं धार हे धड़ धार सिरियूं धार धड़ धार सिरियूं धार थी वई काज में तू कर ए मालिक तौबा तो दर ए हादी तौबा तो दर शलवा गवारियां साते शल मेहर कर असाते शलवा गवारियां साते पीरी पंहिंजो हादी पंहिंजो करम कर वे मालिक तौबा तो दर ए हादी तौबा तो दर मुंहिंजी गरमा गरम जिलेबी है ॿिनि ॾींहंनि खां वठी मुंहुं ई कोन ॾेखारे अथई किथे हीअं हलड़े हल मां तोसां नथी ॻाल्हायां उन ॾींहुं मुंहिंजे भाउ खे पथराणी जो भॼी वई ओ चिड़ी असुल में खो ॻाल्हि छा आहे ॻाल्हि इहा ई त मां वञा पियो सऊदी शैतान खे पतरियूं हणण पर जॾहिं भाणे खे ॾिठुमि मूं चयो इहो सवाब जो कमु हिते थी सघे थो त पोइ मां ओॾे छो वञा इहो इन जे करे कयो मुंहिंजी प्यारी तुंहिंजी लाइ मां मुंडड़ी आंदी अथमि हाय अल्लाह केॾी न सुठी मुंडी आंदी अथई मुंहिंजी नासपती तोखां घटि आहे हल कूड़ा ए हलो जे उस्ताद कूड़ ॻाल्हाए न त भाणे मरी वञे सुठी दुआ थो करींसि ओयो ॾिठी अञा मां सऊदी वञा यादि कयो फको थी कई हाय अल्लाह अदो तो अचे मन सब ॿीहर मिलंदसि हा ठीकु आहे ठीकु आहे
उस्ताद मूंखे त इहा ई उमेद हुई उस्ताद मूंखे तुम इहा ई उमेद बात पटे पटी तू अचई तो भाॼो मुबारक हुजेव सरकार अल्लाह तव्हां खे नई ज़िंदगी ॾिनी आहे हल रे असां बि खून कया आहिनि अरे मुंशी असांखे त मौत बि नथो मारे सघे तुंहिंजी मुबारक उन ॾींहुं क़बूल कंदुसि जंहिं ॾींहुं सुल्तान फांसीअ जे तख़्ते ते हूंदो या मुंहिंजे पेरनि में हूंदो अरे अफ़सोस त हिन ॻाल्हि जो आहे जंहिंजे लाइ असां पंहिंजी जान ॾेई रहिया हुआसीं उहा मुंहिंजे हथनि मां बची भॼी वई अल्लाह करे तव्हांजी मुराद पूरी थींदी पुलिस ईमानदार आहे ऐं पंहिंजो फर्ज़ ज़रूरु निभाईंदी न रे जेसीं ताईं सुल्तान ज़िंदा आहे तेसीं ताईं हुनजी भेण खे खणणु ॾाढो ॾुखियो आहे उहा मुमताज़ जे घर आहे साईं हुकुम कयो त गेले खणी अचूंसि तव्हां फिकिर न कयो सरकार असां मुमताज़ जे घर वञी सभिनी खे ख़तम करे ईंदासीं हल रे असां बि खून कया आहिनि सरकार सुल्तान खे पुलिस ॻोल्हे रही आहे सुल्तान लिकंदो थो वते हिते कॾहिं बि न ईंदो न रे सुल्तान पंहिंजी भेण खे कॾहिं बि विसारे नथो सघे पंहिंजो सिर हथ ते रखी पंहिंजी भेण सां मिलण हिते ज़रूरु ईंदो ऐं तव्हीं होशियारु रहिजो सरकार सुल्तान जे हिते आयो त जेरो न वेंदो सुल्तान जो लाश हुनजे माइटनि खे वेंदे ॾींदासीं शाबाश शाबाश सरकार तव्हां मौला बश खे सुञाणींदा आहियो हा छा थियो आहे हुनखे यो कॾहिं नथो थी सघे यो नथो थी सघे यो नथो थी सघे भानु भानु सिर्फ़ मुंहिंजी आहे ऐं मुंहिंजी रहंदी ममताज़ सभु अमीर हिकु जहिड़ा न आहिनि हूंदा अमीरनि जे सीने में बि दिलि हूंदी आहे ऐं उन दिलि में कंहिंजे लाइ प्यार बि हूंदो आहे रफ़त मां त कॾहिं अमीर खे ग़रीब जो प्यार रतवाई पाए जो तूफान अचण खां अॻु तोखे माफ़ कया उन्हनि भेनरुनि जो बदिलो पूरो थियण खां अॻु तोखे माफ़ कया सालिमा अञा त तोखे हुन ख़ुदा जे दरबार में हिसाब ॾियणो आहे मां केरु थींदी आहियां तोखे माफ़ करण वारी मां केरु थींदी आहियां माफ़ी कर उन्हनि यतीमनि खां मां तुंहिंजो गुनाहगार आहियां मूंखे माफ़ माफ़ी कर वञे उन्हनि मासूमनि खां माफ़ कर मूंखे तूं किस्मत मुको सब वठी चया मुंहिंजी भेण मूंखे वधीक ज़लील न करे मूंखे माफ़ कर मुंहिंजी भेण आई वठु कंजर पंहिंजे हथनि सां मूंखे मारे छॾ मुंहिंजी किनी हथ कढी करे पंहिंजे पेरनि में लोड़े छॾ अञा सिंध में अहिड़ी केरु मां अहिड़ी धीउ न आहे जहिड़ी जेका पंहिंजे हथनि सां पंहिंजे भाउ जी रतु आहे
वञ वॾेरे जा माण्हू अची विया वञ दादा मां काॾे वेंदसि ओ बानो तो मूंखे काॾे मुंहुं लिकाइण जहिड़ो छॾियो ई न आहे त मां काॾे वेंदसि ओ बानो हुते हली वञ अॼु तो तोखे खणी आयो बानो तूं वञ बानो बानो वञ न रो भेण हाणे तूं सुल्तान धाड़ेल जी भेण नाही पर मुंहिंजी आहीं अम्मा ख़ुदा तोखां हिकु भाउ खसे ॿियो भाउ तोखे ॾेई छॾियो आहे मुमताज़ जी सूरत में अमड़े हिते तूं ख़ुशि थी रहंदी हे तुंहिंजे भाउ जो घर आहे तुंहिंजो घर आहे साहब रात जा 2 थिया हुआ सुल्तान धाड़ेल ओचितो मुंहिंजे मथां हमिलो कयो करे मुंहिंजा लखनि रुपयनि जा सोन ज़ेवर ऐं नक़दी रुपया बि खणी वियो ऐं मूं ते वार करे मूंखे ज़ख़्मी करे तव्हां कीअं था चई सघो त हमिलो करण वारो सुल्तान धाड़ेल ई हुयो डीएसपी साहब सुल्तान धाड़ेल मूंखे चयो त तिजोरी जूं चाबियूं मुंहिंजे हवाले करे छॾ मां चाबियूं हुनजे हवाले करे छॾियूं ऐं इहो बि चई त सुल्तान धाड़ेल कॾहिं बि ख़ाली हथ न वेंदो आहे डीएसपी साहब हाशिम ख़ान तव्हां फ़िक्र ई न कयो हाणे केतिरो बची सघंदो मुझे बोला मुझे तो माफ कर तुझे गुनाहगार बंदवाया छा ॻाल्हि आहे पुट ख़ैर त आहे तूं ॾाढो ॾुखायल थो नज़र अचे मूंखे कंहिं बि ॾुख न आहे ॾिनो
मां पंहिंजे पेर ते पाण कुहाड़ो आयो आहे। मां भेनरुनि जा भाइर मां जो झोलियूं ख़ाली कयूं, मां पेरनि को पुट खसिया, मां सुहागनि जा सुहाग उजाड़े छॾिया। मां वॾो ज़ालिम इंसान आहियां, वॾो गुनाहगार आहियां मौली साहब, गुनाहगार आहियां। का ॻाल्हि न आहे पुट, तोखे ख़ुदा जो घर यादि अची वियो। हू वॾो महिरबान आहे ऐं बख़्शण वारो आहे। हू ज़रूरु तोखे माफ़ कंदो। इंसान सची दिलि सां तौबा कंदो आहे न, हू पालणहार आहे, हू ज़रूरु माफ़ कंदो। मौली साहब, मां वाइदो थो कयां खुदा ऐं खुदा जे रसूल जे हुकुम खां ॿाहिरि कॾहिं बि न वेंदुसि। मौली साहब, तुंहिंजे पेरनि में कुझु ज़िंदगीअ जा ॾींहं गुज़ारणु चाहियां थो। पुलिस मूंखे ॻोल्हे रही आहे। इन जो मतिलबु आहे त पुलिस जे ख़ौफ़ खां ऐं कानून जे डप खां तूं हिते अची ख़ुदा जे घर में पनाह वरिती आहे। तोखे इहा पनाह कोन मिलंदी। न मौली साहब, हाणे मूंखे मौत जो को ख़ौफ़ आहे। सिर्फ़ु उन बदनसीब भेण जो ख़्यालु आहे मौली साहब, जेका मूंखां पोइ अकेली थी वेंदी। मुंहिंजी त ज़िंदगीअ जी हिकिड़ी ख़्वाहिश आहे त पंहिंजी भेण जे हथनि ते वेंदी हणी उनखे पंहिंजे घर मोकिलियां, पोइ बिला शक पंहिंजे हथनि सां मूंखे कानून जे हवाले करे छॾिजांइ। मूंखे को बि ॾुख न थींदो। मां हिकु चोर ऐं कातिल खे ख़ुदा जे घर में पनाह नथो ॾेई सघां। वञ, हलियो वञ हितां, वञ हितां। ॾोहीअ खे पनाह ॾियण बि गुनाह आहे। मां गुनाहगार खे पनाह नथो ॾेई सघां। मौली साहब, इन जो मतिलबु त मूंखे इन जान में ज़िंदा रहण जो को बि हक़ कोन्हे को। मौली साहब, जंहिं बदनसीब खे ख़ुदा जे घर में बि ठिकाणो न मिले त पोइ हुन जो ठिकाणो सिर्फ़ु क़बर ई आहे, क़बर ई आहे। ओॾे मौला बख़्श खे चई इहा छोकिरी जेका अथई इहा सुल्तान धाड़ेल जी भेण अथई। सो उन ते खणी इहो ट्राबिड़को पैदा कयो अथई। सुल्तान धाड़ेल? डॉक्टर साहब, धाड़ेल जे गुनाहनि जूं सज़ाऊं कॾहिं कॾहिं बेकसूर भेनरुनि खे मिली वेंदियूं आहिनि। हा उस्ताद, तूं सही चई रहियो आहीं। हीअ वेचारी पंहिंजे भाउ जो कयो पई लोड़े। बस अब्बा, रब पनाह ॾे, अलाह ढके। छल भेनरुनि जे भाउनि खे अहिड़ा दाग न लॻनि जंहिंसां न्याणियुनि जा झुगा झण थियनि, ज़िंदगियूं बर्बाद थियनि, जो भेनरुनि जा ॻोढ़ा बि उगी न सघनि। कहिड़ो भा? हा हा, अचां थो अचां थो। मोला बख्श तव्हां आहियो? हा, मुंहिंजो नालो मुला बख्श आहे। ॿुधा कहिड़ो कमु अथई? अॼु मां सवारी बणिजी तव्हांजे दर ते आयो आहियां। मूंखे उमेदु आहे त तव्हां मूंखे ख़ाली न मोटाईंदो। मूं तुंहिंजी ॻाल्हि सम्झी कान, तूं खुली ॻाल्हि आहे पुटु। ॻाल्हि वॾी ऐं मुंहुं नंढो। मोला बख्श जवाबु ॾियण खां पहिरियों इहो सोचीजांइ त कंहिंजे ज़िंदगी ऐं मौत जो सुवालु आहे। तूं ॻाल्हि कर पुटु, मुंहिंजो जवाबु तोखे मायूस कोन कंदो। तूं जिथे पंहिंजे पुट जो रिश्तो कयो आहे, छा तूं उन्हनि खे जवाबु ॾिनो आहे? हा, मूं उन्हनि खे जवाबु ॾिनो आहे। जेकॾहिं उन्हनि जी न पहिरीं मूंखे ख़बर पइजी वञे हा त आउं इन दर ते रिश्तो ई कोन कयां। न मोला बस कर न, हू बदमाश न आहिनि, हू त शरीफ़ आहिनि। अगरि तूं शादीअ जी ॻाल्हि करे
रिश्तो तोड़े छॾींदे त हुनजी बदनामी थी सॼे ॻोठ में। मैं उन्हनि जी बदनामी जो ख़्यालु कयां या पंहिंजी इज़त जो? आउं हिकु धाड़ेल जी भेण खे पंहिंजी घर जी नौं ठाहे हिन ॻोठ वारनि खे कहिड़ो जवाबु ॾींदुसि? ॻोठ वारनि जे ख़ातिर हिकु मज़लूम यतीम न्याणीअ जी ज़िंदगी तबाह करे कर तूं ख़ुदा खे कहिड़ो जवाबु ॾींदे मौला बसकर? इहो रिश्तो न टोड़ मौला बसकर, इहो रिश्तो न टोड़ मौला बसकर। मूंखे हिकिड़ी ॻाल्हि सम्झ में कांदी अचे त तूं आख़िर उन्हनि जी एतिरी वकालत छो पियो करीं? मां मौला मां आख़िर तूं ॿुधाई छो नथो? तूं आहीं केरु? मौला बसकर मां केरु आहियां न पुछ त चङो थी। कमाल आहे, पोइ हुन जे बदिरां तूं मुंहिंजे पेरनि ते छो पियो किरी? मौला बसकर तुंहिंजे लाइ एतिरो ई काफ़ी आहे त मां तुंहिंजे पेरें पियो आहियां, जंहिंजो नालो ॿुधी करे चङनि भलनि जा हाव फाटी पवंदा हुया। छा मतिलब? मौला बसकर कॾहिं कॾहिं भेनर जा घोट बचाइण लाइ भाइरनि जा सिर बि कटिजी वेंदा आहिनि। रे तूं किथे? हा मौला बसकर मां उहो ई बदनसीब सुल्तान आहियां। हाँ? सुल्तान धाड़ेल? धाड़ेल न चओ मौला बसकर, धाड़ेल सुल्तान त कॾहिं जो मरी चुको आहे। मां सुल्तान आहियां। तोखे मुंहिंजे घर अचण जी हिम्मत कीअं थी? निकिरी वञ हितां, न त सॼे ॻोठ खे गॾु करे बेइज़्तो कराईंदो सही। मौला बसकर आस्ते आस्ते कुझु ॿुधी न वठे। अरे मां चवां थो निकिर हितां। जेकॾहिं तोखे पंहिंजी भेण जो एतिरो ई ख़्यालु हो त धाड़ेल बणजण खां पहिरीं इहो सोची आ। निकिर हितां, मां चवां थो निकिर, निकिर हितां, निकिर। मौला बसकर, मौला बसकर निकिर, मौला बसकर निकिर हितां। छोरी रिफी इते छाती पीठी करे? हाँ? माँ कुछ भी ना, कुछ भी ना। समझी वैसे तो जा भी हाणे टुकर टुकर करना ही पवंदा। अचो हेडिया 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 अचो अचो हेडे वेहो अचो अलिया। वेहो वेहो इहो शर्माए छो थी पई छोरी? हाणे वेझरई तोखे ॻाढ़ो वॻो पाए दुल्हन दमामन सां हिन अङण ते अचणो आहे। अम्मा मुंहिंजो मम्मू पुटु सुठो आहे। ममताज दे हवालो अब्बा चए पियो त हाणे गण गोत कयां नी। चंदा बाकी थोड़ा ॾींहं बचा आहिनि चंदा। छो थोरनि ॾींहंनि में तूं पाण खे ट्रॉले हेठां ॾींदे छा? न चरी ओ चरी चरी उस्ताद जो मतलब आहे त ॿटनि ॾींहंनि खां पोइ मां मुंहिंजो मतलब आहे त उस्ताद तोसां शादी कंदो ऐं तोखे पंहिंजी कुंवार बणाईंदो। मुंहिंजे भाउ चयो आहे
त मुंहिंजी शादी उन सां ई कराईंदो जेको घर ॼाटो थी रहंदो। सफ़ा कचरिया तव्हांखे ज़मीन ई कोन्हे त तव्हां ॾाटो छा कंदव? अड़े ओ ज़लीलन जी थुक, हिन जो मतलब आ त उहो मूंसां ई मुंहिंजे भाउ सां गॾु असांजे घर में रहंदो। अच्छा अच्छा, असली में हिनखे मज़ाक करण जी आदत आहे। मुंहिंजी प्यारी, तूं हितां हली वञी कुंवार जो वॻो पाए, मां घोट बणिजी तुंहिंजे घर ज़रूरु ईंदुसि। चंदा तूं को फिक्र न कर, असीं रेड़ी वठी तुंहिंजे भाउ खे पिनाईंदासीं। हाँ त तव्हां ॿई घणा कमाईंदा आहियो? बेइज्जती कराए न बदतमीज़। चंदा तूं वञी पंहिंजे भाउ खे ख़ुशख़बरी ॿुधा त मां तव्हांजो ॾाटो मुंहिंजो मतिलबु आहे तव्हांजो घर ॾाटो थियण जे लाइ तयारु आहियां। तूं कुंवार थी वे, मां घोट थी तोड़ ज़रूरु ईंदुसि। वञी पंहिंजे भाउ खे ख़ुशख़बरी ॿुधा। ज़रूरु ईंदे? हा मां ज़रूरु ईंदुसि। हा पोइ मां हलां थी। अल्लाह जाने मूंसां हुन जी लगी दिल लाया करियो थो करे ॿिन्ही पासे जे मोहबत तरब साईं भलो थो करे। अल्लाह जाने मूंसां हुन जी लगी दिल लाया करियो थो करे ॿिन्ही पासे जे मोहबत तरब साईं भलो थो करे। अल्लाह जाने मुझा मौला, मां तुझे हुकुमनि खां मुंहुं फेरे कंडार मुंहिंजी भेण जे रान में विछाईंदी आहे। मुझा मौला, गुनाह जी पग मुंहुं मथे ते ॿधी दोज़ख जी बाहि में मुंहिंजी भेण सड़ी रही आहे। ॾोह गुनाह मूं कया ऐं सज़ा मुंहिंजी भेण खे थी मिले। मुझा मौला, मुंहिंजो ख़ताऊं माफ़ कर, मां गुनाहगार तुंहिंजो बंदो आहे। मालिक मूंखे बख़्श कर। मुंहिंजा मौला, मुंहिंजी बेकसूर भेण खे माफ़ कर, जंहिं मूंखे गुनाह जी दुनिया मां कढी तुंहिंजे दर ते आंदो आहे। न त मूंखे मौत में छॾ। मुंहिंजा मालिक, मूंखे मौत ॾेई छॾ। मुंहिंजा मालिक, मूंखे मौत ॾेई। सुल्तान, मूंखे माफ़ कर। ऐं वाक़ई वॾेरे हाशिमी जे चवण ते अची हिकु बेगुनाह जी ज़िंदगी बर्बाद करे रहियो हुयुसि। पर अॼु अल्लाह पाक मूंखे उन गुनाह करण खां बचायो आहे। ऐं सम्झी वियो आहियां। तूं को फिक्र न कर, हाणे तुंहिंजी भेण जी शादी मुंहिंजे पुट सां ज़रूरु थींदी। अॼु ई वञी तुंहिंजी माउ सां मिलां थो ऐं तारीख़ पकी थो कयां शादीअ जी। तूं को फिक्र न कर, इहा शादी ज़रूरु थींदी।
बसड़े अदा असां भी रब ते रखियो वेठा आसे त अलाह न्याणीअ जो भलो कंदो। अदी मूंखे पाण अलाह साईं गुनाह खां बचायो आहे। मिड़े वॾेरे चुर्च ते अची वियोसि जो इहो रिश्तो टोड़ियमि। हाणे आउं बानू खे पंहिंजी नूंहं ज़रूरु ठाहींदुसि। चाचा माफ़ी की कहिड़ी ज़रूरत आहे? हा वॾेरो कहिड़ो पाण चङो मुड़ुसु आहे, हू पाण चोर चोरनि जो यार आहे। मुंहिंजे तरफ़ां त पूरी तयारी आहे अदी, रुॻो अव्हां तयारी कयो। ओ अदा असांजी तयारी थियल आहे, असां मुकमिल तयार आहियूं, रुॻो तव्हां तयारी कयो। अलाह भलो कंदो, अलाह भलो कंदो। लायो सजायो थींदो बचड़नि जो। त पोइ ठीकु आहे, चंड जी पहिरीं तारीख़ आउं ॼञ वठी ईंदुसि। हाणे आउं हलां थो, ठीकु आहे? हा दा हा हा, रखो रब ते। चङो अदा चङो, सभिनी खे सलाम ॾिजांइ, सभिनी खे सलाम ऐं दुआऊं। मुंहिंजे तरफ़ां मुबारकूं ॾिजो न। मौली साहब अॼु उहो ॾींहुं अची वियो आहे जंहिंजे लाइ थोरे ॾींहं जे लाइ मूं तो वटि पनाह वरिती। मौली साहब अॼु मुंहिंजी भेण जी शादी बि आहे ऐं अॼु उहो ॾींहुं बि अची वियो आहे। पंहिंजी भेण जी शादीअ खां पोइ मौली साहब पाण खे कानून जे हवाले करे छॾींदुसि। चङो पुट तूं हाणे वञ, अलाह तुंहिंजे कौल खे पूरो कंदो। चङो उस्ताद, अलाह दुआ कर मां हलां। अलाह निगाह। कदम भी अॻिते न वधाई जाए, न त इहे टंगू कटे छॾींदो मां। कासू अरे मां इन ॾींहं जे लाइ त क़यामत जो इंतज़ार कयो आहे। अरे अॼु ईअं सम्झ त क़यामत अची वई। अरे कासू हे ॾिसो, अरे मां तव्हांजे अॻियां हथ थो वधां, अरे तव्हांखे रब जो वास्तो आहे। अॼु मूंखे छॾियो, अॼु मुंहिंजी भेण जी शादी आहे। अरे असां शादी वारनि खे बि ॾिसी रहंदासीं, पहिरियां तोखे त ॾिसूं। अरे ज़ालिमो, अरे मूंखे हिन भेरे त पंहिंजी भेण सां मिलण जो। अरे अॼु तूं पंहिंजे जनाज़े जो फिक्र कर, जंहिंखे अॼु को बि कुलो ॾियण वारो न हूंदो। अॼु तुंहिंजा सभु रस्ता बंदि थी विया आहिनि सवाइ क़बर जे। अरे ज़ालिमो, अरे जो मारणो अथव त भले मूंखे मारे छॾियो। अरे पर मुंहिंजो लाज मुंहिंजी भेण खे वञी पहुचाईंदो। अरे न त भेनरियूं ॿाहिरनि ते एतबार करणु छॾे ॾींदियूं, एतबार करणु छॾे ॾींदियूं। अरे ॾिसो छा था पोइ कयोसि पूरो। हीरो ज़ालिमो, हिन ग़रीब तव्हांजो छा बिगाड़ियो आहे जो एॾो था मारियोसि? हट पड़ा परे। अरे अरे तव्हां मुंहिंजे उस्ताद ते हथु कयो आहे, मां तव्हांखे चेहरो न छॾींदुसि। न पुट न, विढ़ण कमु नेक बंधन जो कमु न आहे। उस्ताद हिनजी दुश्मनी मूंसां आहे, हिननि तो ते हथु छो कयो? अरे मां तव्हांखे हथ थो वधां, अरे मूंखे वञण ॾियो। अरे अलाह जो वास्तो, अरे मूंखे छॾे ॾियो। अलाह जो वास्तो, अरे मूंखे छॾे ॾियो। अरे मूंखे न मारियो,
ए मुंहिंजे हथनि खे ॾिसो मूंखे न मारियो। सुल्तान जॾहिं ज़ुल्म हद खां वधी वञे त ख़ुदा जो फरमान आहे त हथियार खणणु जाइज़ आहे। जॾहिं दुश्मन इज़त ऐं माल जो वेरी थी वञे त पोइ हथियार खणणु जाइज़ आहे। उथ, मुंहिंजो तोखे हुकुम आहे। वक़्त पुट हथियार, इहो मुंहिंजो हुकुम आहे। अरे तव्हां मुंहिंजे उस्ताद ते हथ खयो। दिल में पोखींदे नाहे ॾिठो। दौलत वारा प्यार खे बि दौलत सां ई तोड़ींदा आहिनि। प्यार खे दौलत सां तोड़ण वारा मूंखे ॾेखार, मां उन्हनि जा टुकड़ा टुकड़ा करे छॾींदसि। इहा तुंहिंजी भुल आहे रिफ़त नाज़। तूं बि अमीर पीउ जी धीउ आहीं। अमीर ऐं ग़रीब कॾहिं बि हिकु नथा थी सघनि। हाँ? छो नथा थी सघनि? बस नथा थी सघनि। इन जो मतलब आहे त तोखे मूंसां प्यार न आहे, ईअं न? चङो, मां वञा थी बस। हल, तूं त नाराज़ थी वहीं। हा, ॿियो छो न थींदसि? ठीकु आहे, भला मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि त ॿुध। मूंखे न आहे ॿुधणी तुंहिंजी ॻाल्हि। रिफ़त नाज़, मुंहिंजी ॻाल्हि त ॿुध घटि में घटि। हल कूड़ा। अॼु दिलि चए थी अॼु तोसां प्यार जूं ॻाल्हियूं कयां। तोखे त शर्म बि नथो अचे, कहिड़ियूं थो ॻाल्हियूं ॿुधाई? बहरहाल नड़ी थी दिलि कंहिंसां अड़ई त ख़बर पवई। सीनो सजण जी सिक में सड़ई त ख़बर पवई। मैदान खां ॿाहिरां मस्ती तॾहिं करीं थो, न रड़ियो थी रूह कंहिं लई रड़ई त ख़बर पवई। मां तुंहिंजा टुकर टुकर करे छॾींदसि। हल कूड़ा।
पयो मुड़ी मूंखे ॾिठुई न मौलाईअ खां हाल पुछुई न रोआ पयो मुड़ी मूंखे ॾिठुई न तोड़े जे माण्हुनि तोखे ॿुधायो पोइ बि तोखे रहम न आयो हल हल जो पको आहीं दुख ॾई बि न थको आहीं हल जो पको आहीं दुख ॾई बि न थको आहीं जानी तुंहिंजी अगरि जाइ ते मां हुजां रोई रोई कॾहिं जो मरी मां वञा हल हल जो पको आहीं दुख ॾई बि न थको आहीं हल जो पको आहीं दुख ॾई बि न थको आहीं अबा अरबाब हे सॼो मंगणे जो सोग छो मोटाए आयो मासी रहमत कहीं मौला बख्श जा कन भरिया न उनखे कहीं ॿुधायो आहे त उहा मुमताज़ जी भेण न आहे सुल्तान धाड़ेल जी भेण आहे हा बानो सुल्तान जी भेण हूंदी हुई पर हाणे उहा मुंहिंजी भेण आहे मुमताज़ मां मौला बख्श खे घणेई सम्झायो पर हुन मुंहिंजी समझ न वरिती मूंखे चयईं त मंगणे जो सामान खणी सॼो वापसि ॾी अच मूंखे चयईं त आऊं कहीं धाड़ेल जी भेण नुंहुं नथो ठाहे सघां रखो अल्लाह ते मुंहिंजी अमड़ निधण की नाहे तूं अल्लाह मुंहिंजे मुमताज़ खे हयाती ॾे तूं दिलेर भाउ जी भेण तोखे रोअण न घुर्जे अमां हिन जे मथे ते ॾाढो बुखार आहे लॻे थो हिनखे ॾाढो सदमो लॻो हाओ अब्बा डॉक्टर हाओ तूं सच थो चईं पियो वेचारड़ीअ जे खुशन खे कंहिं ज़ालिम बाहि ॾेई छॾी बस बाला सणाई कंदो न्याणीअ जी मौला बख्श जे पुट सां हिन छोकर जी मंगणी थियल हुई अब उन्हनि ट्रोड़े उहो सामान सरड़ो मोकिले खणी उछलियो हाणे न्याणी वेचारी इन हाल खे पहुती पर उहो छाजे करे अमां अड़े अब्बा मुहकारो थियो आहे उन्हनि जो जेके झुगा झण कंदा था वतन कंहिं वञी ॿुधायो आहे